لله الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله ونشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين وكان الله بكل شيء عليما وقال الله تبارك وتعالى محمد رسول الله والذين معه أشداء على الكفار رحماء بينهم تراهم ركعا سجدا يبتغون فضلا من الله ورضوانا سيماهم في وجوههم من أثر السجود ذلك مثلهم في التوراة ومثلهم في الإنجيل قال النبي صلى الله عليه وسلم أنا أول الأنبياء خلقا وآخرهم بعثا وقال النبي صلى الله عليه وسلم أنا خاتم الأنبياء وأنتم خاتم الأمم وقال النبي صلى الله عليه وسلم عليكم بسنتي وسنة خلفاء الراشدين المهديين عضوا عليها بالنواجذ وقال النبي صلى الله عليه وسلم بدأ الإسلام غريبا فسيعود كما كان فطوبى للغرباء إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما سب ساتھی دل جے عقیدت محبت سان درود شریف پڑھو اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وآله وبارك وسلم عدد كل معلوم لك دائما أبدا راضی گوٹھ جے گرد و نواح جا مسلمان بھائی رہو اج اوہاں جے گوٹھڑے میں جمعیت علماء اسلام جے طرفاں عظیم الشان تحفظ ختم نبوت عظمت صحابہ اکرام رضوان اللہ علیہم اجمعین جے عنوان سان دینی اجتماع تھیو ہے رب جے در دعا ہے تا رب کریم جی ہن گوٹھڑے جو نالو راضی گوٹھ ہے
इएं अल्लाह साईं तव्हां असां सभिनी खां इन नेक अमल जी निस्बत सां राज़ी थी। ऐं जेका अल्लाह साईं दुनिया जी ज़िंदगी अता फ़रमाए 4 ॾिहाड़ा 5 ॾिहाड़ा उहा अल्लाह जे रज़ा वारी ज़िंदगी हुजे ऐं दुनिया जे ज़िंदगीअ जो मक़सद बि इहो ई आहे। ख़ासि तरह सां उहा सिंध धरती जेका बाबुल इस्लाम आहे, जंहिं सिंध धरतीअ खे अल्लाह वारनि ख़ानक़ाहुनि ऐं दरगाहुनि जी निस्बत आहे। इन क़ादरी सिलसिले जे मशाइख़ ऐं बुज़ुर्गनि अल्लाह वारनि तव्हां असां सिंध धरतीअ जे इंसाननि खे इहा तालीम इहो दर्स ॾिनो आहे त जेको अमल कयो मक़सद अल्लाह जी रज़ा हुजे, जंहिंखे दीन इस्लाम में इख़लास चइबो आहे। वमा उमिरू इल्ला लियअबुदुल्लाह मुख़लिसीन लहुद्दीन, इख़लास सां अमल हुजे। रब जो दर दुआ आहे त रब करीम सहाबा इकराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन, सलफ़ सालिहीन बुज़ुर्गान दीन ऐं उलमा हक़ जे नक्श क़दम ते तव्हां असांखे पंहिंजी रज़ा नसीब फ़रमाए। मुसलमानो, सभ खां वॾी अल्लाह साईं तव्हां असांखे नेमत अता फ़रमाई, उहा ईमान ऐं इस्लाम जी नेमत आहे। हज़रत मुसअब बिन उमैर रज़ियल्लाहु अन्हु, जंहिं साहिबीअ जो चेहरो अनवर हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मुक़दस चेहरे सां मिलंदो हो, हिकिड़ी उन जी ज़िंदगी ही इस्लाम खां पहिरियां, जंहिंमें हज़रत मुसअब रज़ियल्लाहु अन्हु जे जिस्म ते रेशम जो लिबास हो, दुनिया जूं लज़तूं हूं। ॿी हज़रत मुसअब रज़ियल्लाहु अन्हु जी ज़िंदगी ही मदीने पाक जी, जो मके पाक खां हिजरत करे आयो, जिस्म ते कपिड़ो चतिन वारो, जिस्म नहीफ़ ऐं कमज़ोर आहे। हज़रत मुसअब रज़ियल्लाहु अन्हु जी इहा ग़ुरबत ऐं सादगी जी ज़िंदगी ॾिसी हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अखियुनि मुबारकनि खां लुढ़का आया। पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी जॾहिं अखियुनि मुबारकनि खां गिरहो थी पियो त सहाबी सगोरे ख़िदमत अकदस में अर्ज़ु कयो, साईं अल्लाह जा रसूल, छा जो सदमो आहे? पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मुसअब, हिकिड़ी उहा तुंहिंजी ज़िंदगी ही जो तूं दुनिया में रेशम जो कपिड़ो पाईंदे हैं। ॿी उहा तुंहिंजी ज़िंदगी आहे जो तुंहिंजे जिस्म ते सादो कपिड़ो आहे चतिन वारो, तुंहिंजो जिस्म नहीफ़ ऐं कमज़ोर आहे। तुंहिंजी ग़ुरबत ऐं सादगी खे ॾिसी नबीअ जे अखियुनि मां लुढ़क था अचनि। त हज़रत मुसअब रज़ियल्लाहु अन्हु उन आशिक़ रसूल सहाबी सगोरे ख़िदमत में अर्ज़ु कयो त साईं अल्लाह जा रसूल, जॾहिं रेशम जो लिबास हो, दुनिया जूं लज़तूं हूं, उन वक़्त में ईमान ऐं इस्लाम जी दौलत न हुई। लेकिन अॼु दुनिया जूं आसाइशूं सहूलतूं त नाहिनि, बराबरि ज़िंदगी सादी आहे, कपिड़ो चतिन वारो आहे, लेकिन अॼु इन ग़ुरबत ऐं सादगी में ईमान जी दौलत आहे, मुहम्मद मुस्तफ़ा सां निस्बत आहे। तंहिंजे करे मुसअब इन ग़ुरबत ऐं फ़क़ीरी वारे हाल ते ॾाढो राज़ी ऐं ख़ुशि आहे। त मुसलमानो, ईअं नाहे त दुनियादार इंसाननि खे ॾिसी इंसान मायूस थिए। जेकॾहिं तव्हां असांखे महल बाड़ियूं दुनिया जूं आसाइशूं ऐं सहूलतूं न मिलियूं, लेकिन ईमान जी दौलत आहे, मुहम्मद मुस्तफ़ा सां निस्बत आहे, सहाबा अहल बैत जी अक़ीदत आहे, उलमा हक़ बुज़ुर्गान दीन सां निस्बत आहे, पोइ तोणी दुनिया त न ठाहीसीं, लेकिन इहा ग़ुरबत ऐं फ़क़ीरी उन दुनिया खां कई हिसा वधीक आहे जंहिंमें अल्लाह वारनि जी सोहबत ऐं निस्बत न हुजे। हीअ सिंध धरती उहा मुक़दस धरती आहे। मुसलमानो, जीअं शैतान तव्हां असांजे ईमान जो दुश्मन आहे, तीअं अंग्रेज़ बरतानिया भी तव्हां असां उम्मत मुस्लिम जो दुश्मन आहे। जीअं क़ुरान शरीफ़ तव्हां असांखे शैतान जी शरारतुनि खां आगाही ऐं वाक़िफ़ ॾिनी, ईअं असांखे अकाबरीन बुज़ुर्गान दीन हज़रत शेखुल हिंद, हज़रत ताज महमूद अमरोटी नवर अल्लाह मरक़दहू, हज़रत हमादुल्लाह हालेजवी, इन्हनि अकाबरीन ऐं बुज़ुर्गान दीन
उन इंसानी शक्ल में शैतान अंग्रेज़ खां हिन बर सग़ीर जे उम्मत मुस्लिम खे आगाही ॾिनी त मुसलमानो जीअं तव्हांजो शैतान दीन ऐं ईमान जो दुश्मन आहे तीअं अंग्रेज़ बि अव्हां जे दीन ऐं ईमान जो दुश्मन आहे। जॾहिं ख़िलाफ़त उस्मानिया जो ज़वाल थियो, बरतानिया में अंग्रेज़ जो हिकिड़ो वॾो जेका आहे कुवत थी, उन वक़्त में जॾहिं अंग्रेज़ बरतानिया खां बर सग़ीर जे हिन सिंध हिंद जे इलाक़े ते आयो त राज़ी ॻोठ जा मुसलमानो केॾी त हिन ख़िते खे अल्लाह सां ईमान इस्लाम सां दौलत नवाज़ी आहे। हे उहो मुक़दस ख़ितो आहे जो सन हिजरी 41 में हज़रत अमीर मुआविया रज़ियल्लाहु अन्हु सहाबीअ जे दौर में इहो हिस्सो इस्लाम जे हिसे में आयो। तव्हांजे सिंधु दरियाह जी परी पटी उत्तर तरफ़, तव्हां असां ॾखिण ते आहियूं सिंधु दरिया खां, उत्तरी जेका पटी आहे उत्तर तरफ़ आहे, इहो ख़ितो हज़रत अमीर मुआविया रज़ियल्लाहु अन्हु सहाबी सगोरे जे उन ख़िलाफ़त जो हिस्सो हो ऐं इन ख़िते ताईं हज़रत अमीर मुआविया रज़ियल्लाहु अन्हु जी हुकूमत हुई। हज़रत मोहम्मद बिन क़ासिम रहमतुल्लाह अलैह 18 सालनि जी उमिरि जो नौजवान जॾहिं 20,000 लश्कर वठी करे सिंध खे फ़तह थो करे, उन जे मुक़ाबिले में हिंदू ऐं सिख 20 लख मैदान जिहाद जे साम्हूं था अचनि त अल्लाह साईं इस्लाम खे अहिड़ी फ़तह ऐं कामयाबी ॾिनी जो 20,000 मोहम्मद बिन क़ासिम रहमतुल्लाह अलैह जो लश्कर उन हीअ 20 लख गैर मुस्लिमन सिखनि ऐं हिंदुनि ते फ़तह ऐं कामयाबी हासिल कई। हज़रत ताज महमूद अमरोटी नव्वर अल्लाह मरक़दहु रहमतुल्लाह अलैह रहमतन वासिया पंहिंजी मजलिस ऐं कचहरीअ में फ़क़ीरनि मुरीदनि खे फरमायो त पुट मोहम्मद बिन क़ासिम कहिड़ी हस्ती हो? फरमायो मोहम्मद बिन क़ासिम उहो अल्लाह जो वली हो, उहो अल्लाह जो वली हो, उहो मुत्तक़ी परहेज़गार हो जंहिंजी तक़वा जो एतिरो मेयार हो जो मोहम्मद बिन क़ासिम जे साम्हूं हिकिड़ी कुकड़ी जी भाॼी आंदी वई, लेकिन उहो कुकड़ ॻोठ जो मालिक खां सवाइ ॿिए घर मां कुझु अन्न जा दाणा चुगी आयो। मोहम्मद बिन क़ासिम रहमतुल्लाह अलैह जन इहो मंज़र ॾिठो, उन कुकड़ खे उन जो गोश्त न पिया खाइनि। फरमायो अहिड़े कुकड़ जो गोश्त न खाइबो जेको पराया अन्न जा दाणा पेट में रखी आयो आहे, जेकॾहिं उन जो दाणो खाइबो त इस्लाम खे फ़तह न थींदी। हज़रत मोहम्मद बिन क़ासिम रहमतुल्लाह अलैह खे अल्लाह से विलायत तक़वा ज़ुहद ऐं परहेज़गारी जो इहो मक़ाम ॾिनो हो ऐं जंहिंजे हज़रत मोहम्मद बिन क़ासिम खे अल्लाह साईं तॾहिं त इस्लाम जी फुतूहात सां नवाज़ियो। त अर्ज़ु पियो कयां मुसलमानो, जॾहिं ख़िलाफ़त उस्मानिया जे ज़वाल खां पोइ बरतानिया जी हुकूमत अंग्रेज़ बर सग़ीर ते आयो, तव्हांजो बर सग़ीर जो चपो चपो इलाक़ो हो जाते दीन इस्लाम जी हुबकार ऐं रोशनाई हुई। दिल्लीअ जे शहर में 1000 खन मदरसा हा, एतिरे क़दुरु दीनी माहौल हो, मुसलमाननि जे अंदरि क़ुरान सां दीन सां निस्बत हुई। जॾहिं अंग्रेज़ हिन ख़िते ते आयो, उन ॾिठो त मुसलमाननि में एतिरी दीन जूं बरकतूं आहिनि, एतिरी हया ऐं ईमानदारी जी ज़िंदगी आहे जो आम मुसलमान जूं अमानतूं, आम मुसलमान जो रुपयो पैसो सोन चांदी उन वक़्त में उलमा वटि हूंदो हो, आलिमनि दीनदारनि वटि पियो हूंदो हो। जंहिं वक़्त में बरतानिया में बैंकारी निज़ाम हो, बैंक जो निज़ाम हो, लेकिन बर सग़ीर जे अंदरि बैंक जो निज़ाम न हो। उहे मुसलमान पंहिंजूं अमानतूं रुपयो पैसो सोन चांदी ज़ेवरात उलमा ऐं दीनी तबके वटि रखंदा हुआ। जॾहिं अंग्रेज़ इन शइ जो मुशाहिदो कयो त अंग्रेज़ एतराफ़ इक़रार करणु लॻो त ही दीन ऐं क़ुरान जी बरकत आहे। बज़ाहिर बरतानिया केॾो रौनकुनि जो शहर आहे, बज़ाहिर अंग्रेज़ बरतानिया खां हिन ख़िते ते आयो आहे, लेकिन असांजे बरतानिया जे अंदरि अवाम में पब्लिक में अहिड़ा इंसान न आहिनि जंहिंमें एतिरी ईमानदारी हुजे जो आम इंसान जी अमानत कंहिं इंसान वटि महफ़ूज़ हुजे। तंहिंजे करे रुपयो पैसो बैंक में रखियो वेंदो आहे, लेकिन बर सग़ीर जे अंदरि मुआशिरे में मुसलमाननि खे अहिड़ा पाकीज़ह इंसान मिलनि था, उलमा ऐं दीनी तबको जंहिं वटि आम मुसलमान पब्लिक जी अमानत रुपयो पैसो ज़ेवरात आहिनि
انگریز ॾिसी करे इक़रार एतराफ़ थो करे त इहा क़ुरान दीन जी बरकत आहे, क़ुरान दीन जी बरकत आहे। त मुस्लमानो ये उहो मुक़दस ख़ितो आहे। अहिड़े तरीक़े सां जॾहिं अंग्रेज़ 1932 खां पहिरियां चंद साल अचे थो त 1932 में मिर्ज़ा मलून ग़ुलाम मोहम्मद क़ादियानी अंग्रेज़ उनखे हिन ख़िते ते नुबूवत जे साम्हूं थो आणे। उम्मत मुस्लिम जे अंदरि हिकिड़ो फितनो थो पैदा थिए, जेकॾहिं तव्हां मिर्ज़ाइयत ऐं क़ादियानियत जो पेर खणंदो त तव्हांखे क़ादियानियत जो फितनो 1932 में तव्हांखे ॾिसण में ईंदो। 1932 खां अॻु में क़ादियानियत जो फितनो नाहे। मालूम थियो त इहा ज़रूरत अंग्रेज़ जी हुई ताकि अंग्रेज़ उम्मत मुस्लिम जे अंदरि हिकिड़ो फितनो बर्पा कयो। ऐं इन जे करे जीअं अंग्रेज़ हिन ख़िते ते अचे थो, अंग्रेज़ जे अचण खां बाद फ़िरके वारियत ऐं मिर्ज़ा ग़ुलाम मोहम्मद मलून जी नुबूवत ज़ाहिर थी थिए। मालूम थियो त फितनो अंग्रेज़ जो आहे। तंहिंजे करे हज़रत शेखुल हिंद रहमतुल्लाह अलैह, हज़रत अमरोटी रहमतुल्लाह अलैह, इहे असांजे बरे सग़ीर जे हिंद सिंध जे अंदरि उहे अल्लाह जा वली आहिनि जेके पोईं सदीअ में थी गुज़रिया, ताज़ी सदीअ में थी गुज़रिया आहिनि, जंहिंजे वजूद ऐं रग रग में अंग्रेज़ खां नफ़रत हुई। त हे अंग्रेज़ उहो दुश्मन आहे जेको इस्लाम ऐं दीन ते हमलो थो करे। इन जे करे मुस्लमानो हक़ीक़त बि इहा ई आहे। तव्हांजी ख़िदमत में जीअं मां अर्ज़ु कयो त जीअं शैतान तव्हां असांजे ईमान जो दुश्मन आहे, अंग्रेज़ बि उम्मत मुस्लिम दीन जे शाइर इस्लाम जो दुश्मन आहे। जॾहिं अंग्रेज़ हिन ख़िते ते मस्जिदूं शहीद थो करे, उलमा खे शहीद थो करे, क़ुरान पाक जा नुस्ख़ा शहीद थो करे, क़ुरान पाक जो नुस्ख़ो रखणु बाज़ार में मनो हो, दुकान ते क़ुरान शरीफ़ कंहिं किताब जे ते न मिलंदो हो, कंहिं घर में मस्जिद में क़ुरान शरीफ़ न हूंदो हो। उन वक़्त में अल्लाह साईं पंहिंजे मुक़दस किताब जी हिफ़ाज़त अजीब अंदाज़ सां कराई, जो हिकिड़ो आलिम दीन मौलवी मोहम्मद बाक़िर रहमतुल्लाह अलैह अंग्रेज़ जर्नेल जे साम्हूं थो अचे, चवे थो अंग्रेज़ तूं त इहा कोशिश कई त मां बरे सग़ीर मां दीन जो बुनियाद ख़तम कयां, उम्मत मुस्लिम खे मां ख़तम कयां। इन ख़िते में मोहम्मद मुस्तफ़ा सां निस्बत रखंदड़ मुस्लमान आहिनि जन जो बुनियाद क़ुरान शरीफ़ आहे। तूं त क़ुरान पाक खे शहीद करण जूं साज़िशूं कयूं, तूं त क़ुरान शरीफ़ खे खूहनि ऐं दरियाहनि में उछलायो, तूं त क़ुरान शरीफ़ जे करे मस्जिदूं शहीद करायूं, तूं त क़ुरान जा मदारिस मकातिब शहीद कया, तूं त उलमा खे शहीद कयो। लेकिन तुंहिंजे साम्हूं हे 3 मासूम ॿारड़ा आहिनि जंहिंजे हथनि में क़ुरान शरीफ़ नाहे, उन्हनि जे क़ल्ब ऐं सीने में 30 सिपारा क़ुरान जा महफ़ूज़ आहिनि। हिननि मासूम ॿारनि खां जाथों इम्तिहान वठंदे तोखे ॿारड़ो फर करे क़ुरान जो आयतूं ॿुधाईंदो। हाणे उहो अंग्रेज़ क़ुरान जो नुस्ख़ो हथ करे पंहिंजे हथ में रखे थो। उन मौक़े ते उन्हनि मासूम मुस्लमाननि जे बचनि खां नओ निहाल खां इम्तिहान थो वठे। ॾिसां त मुस्लमाननि जे बचड़नि में नओ निहाल इन सग़ीरनि में क़ुरान शरीफ़ केतिरो महफ़ूज़ आहे। उन वक़्त में 8 सालनि जो ॿारड़े खां इम्तिहान थो शुरू थिए। अंग्रेज़ जे साम्हूं 8 सालनि जो मुस्लमान ॿारड़ो जॾहिं क़ुरान शरीफ़ जूं आयतूं पढ़े थो, अंग्रेज़ जे हथ में क़ुरान पाक आहे, लेकिन मासूम ॿार जे आॾो क़ुरान शरीफ़ नाहे। जॾहिं उहो इम्तिहान में कामयाब थो वञे, 6 सालनि जे ॿार खां अंग्रेज़ इम्तिहान थो वठे, जॾहिं उहो बि कामयाब थो वञे, 4 सालनि जे ॿार खां अंग्रेज़ इम्तिहान थो वठे। क़ुरान पाक जो नुस्ख़ो अंग्रेज़ जे हथ में आहे, 4 सालनि जे ॿार जे हथ में क़ुरान शरीफ़ नाहे, उन जे सीने में क़ुरान जा 30 सिपारा महफ़ूज़ आहिनि। जॾहिं 3 ॿारड़ा इम्तिहान में कामयाब हुआ, अंग्रेज़ पंहिंजी पेशानी खे हथ हणी चवण लॻो, उहो जर्नेल अंग्रेज़ त मौलवी मोहम्मद बाक़िर असां बरतानिया खां इहो इरादो खणी आयासीं त बरे सग़ीर में दीन तॾहिं आहे जो हुते क़ुरान शरीफ़ आहे, बरे सग़ीर में मोहम्मद मुस्तफ़ा जी मोहब्बत तॾहिं आहे उते क़ुरान शरीफ़ आहे, बरे सग़ीर में मस्जिदूं मदारिस तॾहिं आहिनि उते क़ुरान शरीफ़ आहे, बरे सग़ीर में सुन्नत दीन तॾहिं आहे उते क़ुरान शरीफ़ आहे। तंहिंजे करे बुनियादी तरह सां असां क़ुरान पाक ते अटैक कयोसीं त क़ुरान शरीफ़ खे ख़तम कयोसीं। लेकिन मौलवी मोहम्मद बाक़िर अॼु तूं मासूम 3 ॿारड़ा साम्हूं आणे तूं अंग्रेज़ खे लाजवाब कयो। अॼु अंग्रेज़ जर्नेल
मौलवी मोहम्मद बाकर जे साम्हूं इन शइ जो एतराफ़ ऐं इक़रार थो करे त बराबरि ही क़ुरान अल्लाह जे तरफ़ां आहे, दुनिया जी का बि क़ुवत ऐं ताक़त क़ुरान जो मुक़ाबिलो नथी करे सघे। इंसानो हिन ख़िते खे अल्लाह साईं दीन सां नवाज़ियो आहे। जीअं यूरोप जो मुआशिरो उनखे अल्लाह साईं ज़िना सां, शराब सां, गंदगी सां, कुफर सां, दुनिया जी ग़िलाज़त गंदगी सां है, तीअं बर्रे सग़ीर के अल्लाह साईं ईमान ऐं तौहीद, सुन्नत ऐं सीरत, जिहाद ऐं ईमान जे जज़्बे, मुहम्मद मुस्तफ़ा जे अक़ीदत ऐं मुहब्बत, ख़त्मे नबूवत, सहाबा ऐं अहल बैत, अकाबिरीन ऐं बुज़ुर्गान दीन जे अक़ीदत ऐं मुहब्बत सां नवाज़ियो आहे। हीअ उहा दीनी उल्फत ऐं मुहब्बत आहे, अक़ीदा ख़त्मे नबूवत जे निस्बत सां या सहाबा जे निस्बत सां, जेका नस्ल दर नस्ल तव्हां असां रूहानी औलाद खे उन्हनि अकाबिरीन बुज़ुर्गान दीन खां मिले थी, जंहिं जूं अॼु बि रोशनायूं बर्रे सग़ीर हिंद ऐं सिंध जे अंदरि अल्लाह साईं उन्हनि खे रोशन कयो आहे। जे अॼु तव्हां असांखे अल्लाह साईं तौहीद जी नेमत ॾिनी, क़ुरान जी नेमत ॾिनी, सुन्नत जी नेमत ॾिनी, सहाबा अहल बैत जी अक़ीदत मुहब्बत जी नेमत ॾिनी, अक़ीदा ख़त्मे नबूवत जी नेमत ॾिनी, त इन में काविशूं ऐं ख़िदमात बर्रे सग़ीर जे अंदरि उन्हनि उलमा ऐं बुज़ुर्गान दीन उन्हनि खां तव्हां असां कॾहिं बि इनकार नथा करे सघूं, कॾहिं बि उन्हनि खां इनकार नथा करे सघूं। जीअं हिकिड़ी ज़मीन ऐं बाग़ जी वरसो औलाद खणंदी आहे, तीअं अल्लाह साईं हिन ख़िते में तव्हां असांखे इहो वरसो दीनी अकाबिरीन ऐं बुज़ुर्गान दीन जी निस्बत सां अता फ़रमायो आहे। असां पाकिस्तान जे अंदरि जेकी असांजी अवाम ऐं पब्लिक रहियत है, मज़हबी उम्मत मुस्लिम बराबरि दुनिया जूं आसाइशूं सहूलतूं न आहिनि, दुनिया जूं रौनकूं न आहिनि, लेकिन अल्लाह जो फज़ल आहे। इन नेमत ते बेइंतिहा ख़ुशि आहियूं जो अल्लाह साईं ईमान जी नेमत ॾिनी, अक़ीदा ख़त्मे नबूवत जी नेमत ॾिनी, सहाबा अहल बैत सां उल्फत ॾिनी, ऐं उन्हीअ उलमा ऐं बुज़ुर्गान दीन जी जमात, उहा जमयित उलमा इस्लाम जंहिंजो बुनियाद ताज महमूद अमरोटी रखियो, जंहिंजे बुनियाद में सिंध हिंद जा उलमा आहिनि। अॼु अल्लाह साईं तव्हां असांखे सियासी मज़हबी दीनी जमात जमयित उलमा इस्लाम सां वाबस्तगी ऐं निस्बत ॾिनी आहे। अॼु असां इन नेमत उज़मा ते बेइंतिहा राज़ी ऐं ख़ुशि आहियूं, राज़ी ऐं ख़ुशि आहियूं जो अल्लाह साईं असांखे जीअं ईमान जी नेमत ते राज़ी आहियूं, सुन्नत ते राज़ी आहियूं, क़ुरान ते राज़ी आहियूं, ईअं जमयित उलमा इस्लाम जे उन अज़ीम सियासी जमात जे मथां असां राज़ी ऐं ख़ुशि आहियूं, जेका असांखे बुज़ुर्गान दीन अकाबिरीन पंहिंजे उन्हीअ तरबियत ऐं वरसे सां असांखे रूहानी हिकिड़ी जमात अता फ़रमाई आहे। मुसलमानो, ख़िदमत में अर्ज़ पियो कयां त अक़ीदा ख़त्मे नबूवत इस्लाम जे अंदरि बुनियादी हैसियत रखे थो। अक़ीदा ख़त्मे नबूवत इस्लाम जे अंदरि बुनियादी हैसियत रखे थो। जीअं तव्हां इंसान दुनिया जे अंदरि ज़िंदा तॾहिं हो जो इंसान खे मुंडी आहे, जेकॾहिं मुंडी न हुजे, उन जा हथ पेर सही सालिम हुजनि, उज़वा सभु सही सालिम हुजनि, लेकिन मुंडी न हुजे त इहा तव्हांजा हथ पेर बेकार आहिनि। पर जेकॾहिं मुंडी आहे इंसान खे चेहरो आहे, इंसान जो मुंहुं आहे, पर हथ खां मअज़ूर आहे, पेर खां मअज़ूर आहे, अखि खां मअज़ूर आहे, ज़ुबान खां मअज़ूर आहे, उज़वन खां मअज़ूर आहे। इहो इंसान ज़िंदह त रही थो सघे, पर नुक़्स ऐब बराबरि थियो, मक़सद मालूम थियो। इस्लाम जा जेके अरकान आहिनि, अहकाम आहिनि, नमाज़ जी सूरत, हज जी सूरत, क़ुरान जी सूरत, तिलावत जी सूरत, तस्बीह जी सूरत, इबादत जी सूरत, मुआशरती ज़िंदगी, जेके भी इस्लाम जा अहकाम आहिनि, इहे इंसान जा आज़ा आहिनि, इंसान जा उज़वा आहिनि। लेकिन अक़ीदा ख़त्मे नबूवत दीन इस्लाम जे वजूद जे अंदरि एतिरी अहमियत रखे थो, जीअं तव्हां इंसाननि जे अंदरि मुंडीअ जी अहमियत आहे। जे कंहिं इंसान जी मुंडी लाहे छॾियो त उहो इंसान कंहिं कम जो कोन्हे, बेकार आहे। जेकॾहिं तूं मां कलमो त पढ़ियोसीं, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, ऐं तो में अक़ीदा ख़त्मे नबूवत नाहे, न नमाज़ तुंहिंजी क़बूल, न रोज़ो तुंहिंजो क़बूल, न ज़कात तुंहिंजी क़बूल, न हज तुंहिंजो क़बूल, न उम्रो तुंहिंजो क़बूल, न दुरूद तुंहिंजो क़बूल, न ज़िक्र अज़कार तुंहिंजो क़बूल, न इबादत रियाज़त तुंहिंजी क़बूल। तुंहिंजो इबादतूं तॾहिं क़बूल आहिनि जॾहिं अक़ीदा ख़त्मे नबूवत हुजे। जीअं इंसान जे वजूद जे अंदरि, इंसान जी हयातीअ में मुंडीअ जी ज़रूरत आहे, तीअं दीन इस्लाम जे अंदरि तव्हां असांजे इस्लाम जे अहकामनि में
عقیدہ ختم نبوت ضروری ہے جے عقیدہ ختم نبوت آہے تو تمام اساں میں دین بھی آہے جے عقیدہ ختم نبوت نہ ہے تو تجھی مجھے قائی عبادت اللہ وٹ مقبول نہ ہے بلکہ مردود ہے ملون ہے تنجے کرے مسلمانوں عقیدہ ختم نبوت کے سمجھو اے انسانوں عقیدہ ختم نبوت اسلام جے اندر ایتری اہمیت رکھے تھو ڈسو حضور صلی اللہ علیہ وسلم جو مقدس دورہ پیغمبر کریم صلی اللہ علیہ وسلم جن جے کا حضور صلی اللہ علیہ وسلم جی مدنی زندگی مدنی زندگی میں مجموعی جے کہ انسان جنگن میں مواہن انہن جو مجموعی تعداد آہے 1018 جے کہ انسان ان جنگن میں مواہن مسلمان ہو جن یا غیر مسلم ہو جن انہن جو مجموعی تعداد آہے 1018 لیکن جے کہ مسلمان شہید تھیا جے کہ صحابی سگورا شہید تھیا محمد مصطفیٰ جے مقدس دور میں اسلام جی اشاعت میں دین اسلام جے تحفظ میں انہی پوری غزوات جو تہاں جائزو وٹھو تاریخ سیرت نبی پڑھو تو تہاں کے مجموعی تعداد صحابہ اکرام رضوان اللہ علیہم اجمعین جو جے کہ شہادت جے مرتبے تے پہتا ہیں وہ کل 250 ہیں کل 250 ہیں جے کہ صحابی سگورا جے کہ مسلمان حضور پاک صلی اللہ علیہ وسلم جے مقدس دور میں غزوات جنگن میں شہید تھیا ہیں لیکن پہریوں خلیفو حضرت ابو بکر صدیق رضی اللہ عنہ جنہیں منتخب تا تھین حضرت ابو بکر صدیق رضی اللہ عنہ جی خلافت میں مسلمہ قذاب نبوت حملو کرے تھو نبوت جی دعویٰ کرے تھو ختم نبوت جی تاج میں ہتھ تو وجھے ختم نبوت جی دستار میں ہتھ تو وجھے تو حضرت ابو بکر صدیق رضی اللہ عنہ خلیفہ اول صحابہ اکرام کا مشاورت وٹھن تھا ان جنگ جے اندر 1700 صحابی یا بی روایت 1300 صحابی ان جنگ میں شہید تھا تھین سوال یہ ہوا حضور پاک صلی اللہ علیہ وسلم جو مقدس دور ہو ان دور میں 250 صحابی شہید تھا تھین پہریوں خلیفو حضرت ابو بکر صدیق رضی اللہ عنہ منتخب تھا تھین ان جی خلافت میں عقیدہ ختم نبوت جے مسالتے تحفظ ختم نبوت جے مسالتے 1700 یا 1300 صحابی شہید تھا تھین یہ چھوڑا ہوتے 250 صحابی شہید ہوتے 1000 کا ودھی کے صحابی شہید معلوم تھو دین اسلام جے اندر عقیدہ ختم نبوت جی اہمیت ودھیک حامل آہے جی تمہاں آسان جے وجود جے اندر تو جی منڈی آہے تو زندہ ہے جے منڈی نہ ہے تو زندہ نہ ہے تمہاں آسان جو دین اسلام تدہ محفوظہ جنہیں عقیدہ ختم نبوت ہو جے جے عقیدہ ختم نبوت نہ ہے تو تمہاں آسان جو دین اسلام بھی محفوظ ہے تو مسلمانوں عقیدہ ختم نبوت اسلام جے اندر ایتری اہمیت رکھے تھو لیکن امان جی خدمت میں عرضہ صحابہ اکرام رضوان اللہ علیہم اجمعین جی مقدس جماعت وہاں مقدس جماعت جہاں جو اللہ سے شان مرتبو ایترو اتم اعلیٰ کیو قرآن بھی فضیلتوں بدھائیوں احادیث میں بھی فضیلتوں آئیوں لیکن کمال تا یہ ہوا دشمن ان جی تعریف کرے اوے یہودی جے کہ دین اسلام جا دشمن ہا جنہیں صحابہ اکرام رضوان اللہ علیہم اجمعین جی مبارک زندگی ڈٹھوں تو چون لگا کانہم ملائکتن یمشون علی الارض جن اللہ جی رحمت جا فرشتہ دنیا جی دھرتی تے ہلن تھا صحابہ اکرام جی زندگی ڈسی یہودن بھی اقرار کیو جنہیں حضرت ابو عبیدہ رضی اللہ عنہ حضرت امیر بن عاص رضی اللہ عنہ فلسطین کے فتح تا کرن بیت المقدس جی کنجی چابی یہودی وٹ آہے صحابی سگورا فرمائن تھا بیت المقدس جی کنجی دے یہودی تو چوے برابر کنجی چابی دیدم لیکن مجھو شرط یہ ہوا تو تمہاں مسلمان جو خلیفو جو کو تہاں جو پیشوا اگوان حضرت عمر رضی اللہ عنہ آہے اج یہودی انکھے تو ڈسن چاہے تو حضرت عمر کیڑو انسان آہے جے کھا کفر یہودیت بھی رپ تھی رکھے حضرت ابو عبیدہ امیر بن عاص رضی اللہ عنہما خطڑو لکھن تھا حضرت عمر رضی اللہ عنہ مدینے کا ہلن تھا جنہیں فلسطین میں پہنچن تھا اٹھڑی آہے متھو غلام وہ خادم اسلم بھی سان آہے جنہیں فلسطین جی سرزمین تے پہنچن تھا
त उन वक़्त में यहूदी सहाबिन सगोरन हज़रत अमर बिन आस ऐं हज़रत अबू उबैदा रज़ियल्लाहु अन्हु खां पुछे थो त जेको मथे दाचीअ ते वेठो आहे, जेको मथे सुवार आहे, इहो हज़रत उमर आहे? सहाबी सगोरा फरमाइनि था न न, इहो उमर नाहे, इहो गुलाम ऐं नौकर आहे। जेको मुहार खां वठी अचे थो इहो हज़रत उमर आहे। यहूदीअ जे अखियुनि मां लुड़क था अचनि, जिस्म जा वार उभा था थियनि, उन जे मथां असर थो थिए। उहो यहूदी उन वक़्त में हज़रत उमर रज़ियल्लाहु अन्हु जी ख़िदमत में अचे थो, अखियुनि मां लुड़क हारींदो, चवे थो उमर मां त तुंहिंजे उन इहा मां तमन्ना कही त मां उमर खे ॾिसां कहिड़ो उमर आहे, लेकिन उमर तुंहिंजे अख़लाक़ ऐं तवाज़ो, तुंहिंजी निवड़त ऐं तुंहिंजे एतिरी तहज़ीब अॼु मुंहिंजी दिलि में इस्लाम जी मुहबत आंदी आहे। तंहिंजे करे हथोड़ो वधाए, पंहिंजो पहिरियां तुंहिंजे हथ ते कलमो भरे मुस्लमान थियां, पोइ तुंहिंजे हथ ते चाबी रखां। हज़रत उमर रज़ियल्लाहु अन्हु जे अख़लाक़ तवाज़ो निवड़त खे ॾिसी करे यहूदी कलमो भरे मुस्लमान थो। मुस्लमानो, इहा साहबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जी ज़िंदगी। अल्लाह जे रसूल फरमायो इन अल्लाह अख़्तार अली वख़्तार अली असहाब, जीअं रब मूंखे चूंडियो आहे ईअं सहाबी बि रब मूंखे चूंडे ॾिना आहिनि। अल्लाह जो इंतिखाब आहे। लेकिन हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा फरमायो? फरमायो अलैकुम बिसुन्नती व सुन्नत खुलफाइर राशिदीन अलमहदीयीन अज़्ज़ू अलैहा बिन्नवाजिज़। मुंहिंजी सुन्नत खे, हिक हदीस है ॿी सुन्नत है, इन जो फ़र्क़ु अवां आम माण्हू न सम्झंदो, अहले इल्म सम्झंदा। हदीस बराबर आहे, लेकिन सुन्नत वधीक है। सुन्नत उन अमल खे चइबो जंहिंखे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कयो, सहाबा इकराम कयो। तंहिंजे करे अहादीस त घणियूं थियूं मिलनि, लेकिन सुन्नत जो हुकुम आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं मां अल्लाह जो रसूल दुनिया मां वञा, अलैकुम बिसुन्नती, मुंहिंजी सुन्नत खे चिंबड़ी पओ, माना जेको मां मुहम्मद मुस्तफ़ा जो तरीक़ो आहे। फरमायो व सुन्नत खुलफाइर राशिदीन, मुंहिंजे चइनि यारनि सहाबा जो बि इहो ई तरीक़ो आहे। जेका मुंहिंजो तरीक़ो, हज़रत अबू बकर सिद्दीक़ जो उहो तरीक़ो, हज़रत उमर फारूक जो उहो रस्तो, हज़रत उस्मान ज़िन्नुरैन जो उहो रस्तो, हज़रत अली मुर्तज़ा जो उहो रस्तो आहे। सुन्नत जो लफ़्ज़ हदीस पाक में अचे थो, छा मक़सद थियो? जंहिं ते सहाबा इकराम हलिया, खुलफाए राशिदीन हलिया, तव्हां असां उम्मत मुस्लिम खे बि उन रस्ते ते हलणो आहे। समझो दीन खे। हदीस पाक जो मफ़हूम छा आहे? हदीस जो मफ़हूम इहो आहे, हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जेके पहिरियां ख़लीफ़ा आहिनि, उन जी ख़िलाफ़त में ॿ फितना उथिया। हिकिड़ो त फितनो इहो थियो मुसैलिमा क़ज़्ज़ाब जो, ॿियो फितनो हो जेको फितनो मुनकिरीन ज़कात जो हो। हिकिड़े इंसाननि पाण खे मुस्लमान त सॾाइनि पिया, असां कलमे गो इंसान आहियूं, लेकिन ज़कात जो इनकार कयूं, नमाज भी पढ़दासीं, हज भी कंदासीं, रोज़ो भी रखदासीं, लेकिन ज़कात न ॾींदासीं। पैसो दिल जी पाड़ है। व इन्नहु लिहुब्बिल खैर लशदीद, अल्लाह से फरमाए तो इंसान दुनिया माल मिल्क जे पैसे में ॾाढो सख्त आहे, उनजी फितरत में मोहब्बत है पैसे सां। इंसानो हाणे हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जन जॾहिं ॾिठो त मुनकिरीन ज़कात इंसान हिकिड़ी मुंहिंजी खिलाफत में हिन, सॾाइनि मुस्लमान था, ज़कात जो इनकार था करनि। हज़रत सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जन फरमायो मां मुनकिरीन ज़कात खे हिन तलवार सां सिधो कंदुमि। हज़रत उमर साईं आया, फरमायो अबू बकर तूं त अंत रक़ीक़ुल क़ल्ब, तूं त दिल जो ॾाढो नरम हूंदे हैं। जॾहिं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुदैबिया जे मौक़े ते सुलह कयो, मां कुझु सख़्ती जा लफ़्ज़ पियो चवां, तूं फरमाए पियो त न, अल्लाह जे रसूल जेका ॻाल्हि कई आहे सही आहे, तूं मूंखे मुंहिंजे जज़्बात खे हलकड़ो पियो करें। जॾहिं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रहलत कई, वफ़ात कई, मां तलवार खणी घुमां पियो, केरु आहे जेको चवे थो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फौत थिया, उमर उनखे हिन तलवार सां सिधो कंदो, तूं मूंखे हलकड़ो पियो करे। उमर जज़्बात न कर, तूं पंहिंजे जज़्बात खे उन हीअ सब्र में आण। लेकिन अॼु तव्हां जज़्बाती थी आहो। खिलाफत खां बाद मूंखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे त हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जन इन हिकमत खे बयान कयो। समझो मुसलमानो, दीन छा आहे? फरमायो ऐं उमर जेकॾहिं अॼु मुनकिरीन ज़कात हिकिड़ा इंसान पैदा थिया, इस्लाम जे अहम फरीज़े ज़कात जो इनकार कयूं, सॾाइनि पाण खे मुस्लमान था, जेकॾहिं मां इन फितने खे बंदि न कंदुमि, इन फितने खे बंदि न कंदुमि, नुक़सान दीन जो थींदो। कहिड़ो नुक़सान थींदो? इहो नुक़सान थींदो, अॻिते दीन क़यामत ताईं हलणो आहे, अॻिते उम्मत जे अंदरि अहिड़ा इंसान अचनि जेके इस्लाम जे कंहिं फरीज़ जो इनकार करनि,
फरीज़े जो इनकार करनि त पोइ छा उन्हनि खे मुसलमान समझी ख़ामोश थी? इते मुहद्दिसीन इक़रार फरमायो, उलमा फ़ुक़हा फरमायो त हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु मुनकिरीन ज़कात सां जिहाद जो इन जे करे ऐलान कयूं ताकि फितने जो दरवाज़ो बंदि थिए। अॻिते मुसलमाननि में हिकिड़ो दौर थो अचे, सदराइनि मुसलमान था, चवनि था आहियूं मुसलमान, निमाज़ न पढ़ंदासीं, निमाज़ जो इनकार करनि था त पोइ छा निमाज़ न हुजे? या नऊज़ बिल्लाह मिन्हा उम्मत मुस्लिमा में अहिड़ो दौर थो अचे जेके पाण खे मुसलमान सॾराइनि लेकिन हज जो इनकार करनि त पोइ छा मुसलमान ख़ामोश रहनि? या अहिड़ो उम्मत जे अंदरि दौर थो अचे जेके पाण खे मुसलमान सॾराइनि, रोज़े जो इनकार करनि त पोइ छा उनखे इंसान उते ख़ामोश रहे? न, हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु मुनकिरीन ज़कात सां जेको जिहाद जो ऐलान कयो, इन में हिकमत इहा हुई, उम्मत खे तालीम इहा हुई त मुहम्मद मुस्तफ़ा जो दीन इहो हमेशह रहणो आहे, इहो दीन सही सालिम रहे, फितना इन दीन में न अचनि ताकि उम्मत जे अंदरि जंहिं जंहिं वक़्त में अहिड़ा अहिड़ा फितना इस्लाम जे अरकान ऐं फ़राइज़ जी जेकॾहिं ख़िलाफ़ वर्ज़ी करनि त उम्मत जो फरीज़ो आहे, उन्हनि उम्मत जे पेशवा जो फरीज़ो आहे त दीन इस्लाम जो तहफ़ुज़ करनि ताकि दीन इस्लाम क़यामत ताईं महफ़ूज़ ऐं सही सालिम रहे। इहा हिकमत हुई हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जे मुनकिरीन ज़कात सां जिहाद जी। उनखे हिकिड़ी मिसाल सां सम्झो, राज़ी ॻोठ आहे, तव्हां मुसलमान हो, सभु मुवहिद हो, सभु देवबंदी हो, तव्हां वटि मस्जिद जो हुजणु ज़रूरी आहे न? भाउ तव्हां ॻोठ में मस्जिदियूं ठाहियूं आहिनि, 6-7 मस्जिदियूं हूंदियूं, हाणे मस्जिद छो ठाहिबी आहे? इन जे करे त निमाज़ जमात सां पढ़िजे। जॾहिं निमाज़ जमात सां पढ़ूं था त हाणे उते इमाम रखिजे, उते बांग अचे, हर वक़्त ते बांग अचे। हाणे जेकॾहिं तव्हां मुसलमाननि मस्जिद बि ठाही आहे, इमाम बि रखियो आहे, निमाज़ बि पढ़ो था, पर तव्हां मुअद्दिन नथा रखो, चओ था न बाबा बांग जी हाणे ज़रूरत ई कोन्हे, हाणे दुनिया जूं जदीद आलात अची वियूं, मोबाइल आहे हर माण्हूअ खे, टाइम पीस आहे, घड़ी आहे, वाच आहे, वक़्त जी इंसान खे पंहिंजो पाण जल्दी जल्दी 5 मिंटनि में थी ख़बर पए हाणे छा टाइम थियो आहे, छा टाइम थियो आहे, तंहिंजे करे निमाज़ जे वक़्तनि जी ख़बर पइजी वेंदी, तंहिंजे करे हाणे बांग न ॾिजे, हाणे बांग न ॾिजे। जेकॾहिं कंहिं ॻोठ में, कंहिं इलाइक़े में, कंहिं ख़िते में अहिड़ा मुसलमान रहनि था जेके मस्जिद बि ठाहियूं, इमाम बि आहे, नमाज़ बि जमात सां पढ़नि था, लेकिन चवनि था असां बांग न ॾींदासीं, बांग जो इनकार था करनि, हाणे उम्मत खे तालीम मिली छा? जीअं हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु मुनकिरीन ज़कात सां जिहाद कयो, दीन जो तहफ़ुज़ कयो, इते उम्मत मुस्लिम जो फरीज़ो आहे, इन्हनि मुसलमाननि खे मजबूर कयो त तव्हां बांग जो वक़्त ते बांग अचे, भले टाइम पीस हुजे, भले मोबाइल हुजनि, भले घड़ियूं हुजनि, ताकि दीन जो जेको शाइर इस्लाम जी तरतीब आहे उहा तरतीब महफ़ूज़ हुजे। इहा हिकमत हुई हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जे ख़िलाफ़त में मुनकिरीन ज़कात सां जिहाद जे ऐलान, ताकि दीन क़यामत ताईं महफ़ूज़ हुजे। ऐं मुसलमानो ॿी शइ ख़िदमत में अर्ज़ु कयुमि, हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु जी ख़िलाफ़त में मुसैलिमा क़ज़्ज़ाब मलून इंसान तो पैदा थे जंहिं नुबुवत ते हमिलो कयो, लेकिन उन वक़्त में सहाबी सॻोड़ा मैदान अमल में था अचनि, दीन जे तहफ़ुज़ खां निकिरनि था, ख़त्मे नुबुवत जे तहफ़ुज़ खां निकिरनि था, सहाबी सॻोड़ा शहीद था थियनि, लेकिन उन्हनि सहाबिन में हज़रत हबीब बिन ज़ैद रज़ियल्लाहु अन्हु सहाबी आहे। हज़रत हबीब बिन ज़ैद मुसैलिमा क़ज़्ज़ाब इनखे गिरफ़्त में आंदो, इनखे गिरफ़्त में आंदई, सहाबी जॾहिं गिरफ़्तार थियो, हाणे मुसैलिमा क़ज़्ज़ाब थो चए हबीब बिन ज़ैद तूं मुंहिंजी नुबुवत खे मन, ख़त्मे नुबुवत जो इनकार कर, त सहाबी फरमाए थो ख़बरदार ख़त्मे नुबुवत जो इनकार न थींदो, चए पोइ मां बि ताक़तवर माण्हू आहियां, मां बि तोखे अज़ियतूं ॾींदुमि। हज़रत हबीब बिन ज़ैद रज़ियल्लाहु अन्हु सहाबी थो चए जान हली वञे त परवाह नाहे, लेकिन ख़त्मे नुबुवत जो सौदो न थींदो। हज़रत हबीब बिन ज़ैद रज़ियल्लाहु अन्हु जो मुसैलिमा क़ज़्ज़ाब सॼो हथ थो वढराए, चए थो हाणे ख़त्मे नुबुवत जो इनकार कर, चए थो न थींदो, वरी खबो पैर थो वढराए, हाणे ख़त्मे नुबुवत जो इनकार कर, सहाबी थो चए अक़ीदा ख़त्मे नुबुवत ते आहे, हाणे मुसैलिमा क़ज़्ज़ाब थो चए हिन जो खबो हथ बि वढियो, ॿाह खां हथ जुदा थो थिए, सहाबी अक़ीदा ख़त्मे नुबुवत ते मज़बूत आहे, सॼो पैर थो उनजो वढिजे, अखियुनि में नेज़ा हणी हज़रत हबीब बिन ज़ैद रज़ियल्लाहु अन्हु सहाबीअ जे अखियुनि में नेज़ा हणी अखियूं ॿाहिरि थियूं कढायूं वञनि, लेकिन सहाबी सॻोरो
عقیدہ ختم نبوت مضبوط ہے، جسم تا کھل تھی لاتی ونے، جسم کے ٹکر ٹکر تو کیو ونے، لیکن حبیب بن زید جے شہادت جو سانیو بدھی مسلمان جو اکھیوں آبے دیدہ جو تھین، ان وقت میں مسلمان عورتوں حضرت حبیب جی ماؤ جی خدمت میں اچن تھیوں، اے حبیب جی امر تو جی خدمت میں دکھ اسا دکھ کھنی آئیوں ہوں، تو جے بچڑے کے عجیب شہادتوں تھیوں، عجیب امتحان آیا، شاید دنیا میں تاریخ کونے ایڑو امتحان شہادت جو حضرت حبیب جی ماؤ صحابی عورت تھی فرمائے، اج حبیب جی ماؤ کے دکھ اے صدمے جی ضرورت نہ ہے، ان کے مبارک اے خوشی جی ضرورت ہے، کیڑی شے جی مبارک چوے تھی لہذا اليوم ارضاتہ، لہذا اليوم ارضاتہ، جڈے حبیب کے چھاتی تے کھڑن دی ہم، تھنیو پیاری دی ہم، لولیوں دی ہم، حبیب بچڑے کے وصیتوں کر دی ہم، اے حبیب بن زید تجھی جسم میں محمد مصطفیٰ جی محبت اچے، تجھے رگن میں محمد مصطفیٰ جی محبت اچے، تجھے وجود میں محمد مصطفیٰ جی محبت اچے، اج حبیب جی ماں خوش نصیبہ جہ جو بچڑو محمد مصطفیٰ جے ختم نبوت جے متھا فدائیں قربان تھیو ہے۔ تو مسلمانوں صحابی سگوریوں لیکن پہجے بچن کے تھنیو ان جے کرے پیارن تھیوں تو محبوب مصطفیٰ جی عقیدت محبت انہن جے دل میں مضبوط تھے۔ انسانوں ہتے بھی تمہاں اساں کے حضرت حبیب واری عقیدت محبت رکھنی ہے، حضرت حبیب واری الحمدللہ جمعیت علماء اسلام بر صغیر جے علماء بزرگان دین تمہاں اساں جے ہن خطے تے پاکستان جی ریاست میں 22 کروڑ آبادیہ ڈسو جنہ بھی عقیدہ ختم نبوت جو مسئلہ آئیو تو امت مسلمہ میدان عمل میں آئی۔ حضرت مولانا فضل الرحمان صاحب قائد ملت اسلامیہ تونی ہنن یہود ایجنٹن انہن ایوان اسمبلی خاں باہر کڑھو، لیکن حضرت مولانا فضل الرحمان پاکستان جے کونے کونے میں ختم نبوت جا اجتماع ملن مارچ کرے، انہن قادیانی نواز کے بدایو تہی وہ بر صغیر جو خطو آ، ہی وہ پاکستان جی ریاست آ، ہی وہ اسلامی جمہوریہ پاکستان آ، جہاں جو آئین اسلامیہ تا جکرے ہن خطے میں عقیدہ ختم نبوت آ، ان جکرے عقیدہ ختم نبوت جے تحفظ جے لائے، قانون ختم نبوت ناموس رسالت جے تحفظ جے لائے حضرت مولانا فضل الرحمان صاحب میدان عمل میں نکتا، لیکن ایوان اسمبلی جے اندر حضرت اسد محمود صاحب حضرت مفتی محمود جے پوٹرے قائد ملت اسلامیہ جے فرزند اللہ سے انہوں نے بھی سندن والد واریوں خوبیوں خصلتوں عطا فرمایوں، الولد سر لابی محمد مصطفیٰ فرمایو، اولاد ہمیشہ پیو جے نقش قدم تے ہوں دیا، جے ابے میں عقیدہ ختم نبوت جو جذب ہو، دین اسلام جو تحفظ ہو، تو سندن پٹر میں نوجوان میں بھی اللہ سائیں یہ خوبیوں خصلتوں رکھوں، ایوان اسمبلی جے اندر محمد مصطفیٰ جے عقیدہ ختم نبوت جے تحفظ جے عمل میں آہے، لیکن جے عقیدہ ختم نبوت پاکستان جی ریاست میں بنیادی شے رکھے تھو، لیکن یہ تمہاں کے نعمت پاکستان جے قانون انہی آئین میں جمعیت علماء اسلام جے مرہون منت ملے تھی۔ سمجھو مسلمانوں کہ یہ اسان جا دیندار طبقو نیک نمازی سٹھا تہجد گزار سیاست کے عیب سا سمجھن تو سیاست چنگی نہ ہے، علماء ان میدان تے نہ اچن۔ مسلمانوں سب خاں پہریاں سیاست کے دین خاں باہر کڈن یا یہودین جی سازش یہودین جی سازش تاکہ مسلمان مسجد تائیں محدود ہو جے، مسلمان مولوی مدرسے تائیں محدود ہو جے، وہ بزرگ درویش خانقاہ تائیں اللہ تائیں محدود ہو جے، باہر معاشرے میں جے کا بے حیائی برائی غلاظت گندگی امت مسلمہ جے خلاف دین اسلام جے خلاف سازشوں تھین تھیوں تاکہ مسلمان بیدار نہ تھین، مسلمان دین جے تحفظ میں نہ اچن۔ لیکن الحمدللہ اسان جے اقابرین اے بزرگان دین ان فتنے کے سمجھو، انگریز جے فتنے کے انہن انہی ضرورت کے سمجھو، تو ہانے ضرورت ان شے جیا جو ہانے سیاست جے میدان میں دین محفوظ رہندو، امت مسلمہ محفوظ رہندی، ناموس رسالت محفوظ رہندو، ناموس صحابہ محفوظ رہندو، ناموس مساجد مدارس محفوظ رہندا، شاعر اسلام محفوظ رہندو۔ اے الحمدللہ پاکستان جے وجود خاں بعد جمعیت علماء اسلام جنہیں پاکستان تھی ٹھہے حضرت مفتی محمود رحمت اللہ علیہ جنہیں الیکشن جے لڑن خاں بعد ایوان اسمبلی میں اچن تھا، ہانے مسلمانوں سمجھو تو سیاست چاہے، سمجھو تو سیاست چاہے، سیاست یہ شے
سیاست ایڈی شیا جو ان سیاست جے کرے تمہاں جی جان مال عزت آبرو دین اسلام جو تحفظ تو تھے ڈسو حضرت مفتی محمود رحمت اللہ علیہ جنہیں اسمبلی میں منتخب تھی آیا ہانے اسمبلی جو ماحول ایڑوا سب مانو ممبر جے کہ نماز نہ قرآن نہ دین نہ سنت نہ شریعت ہتے جے کہ ماں جلسے میں وہی قرآن صحابہ جی عظمت تعظیم دین جی گال کیا یا گال مشکل کونے مسلمانو تفا عقیدت محبت سے آیا ہو اگیا قرآن پاک پہوا ہینا سب علماء بیٹھا ہیں دینی کچہریہ لیکن ایوان اسمبلی میں اللہ رسول جی گال کرن دین اسلام جی گال کرن یا جہاد اکبر افضل الجہاد کلمت حق عند سلطان جائر یہ جہاد ان ظالم درندے جے آڑو وحشی درندے جے آڑو تمہاں دین اسلام کے محفوظ بنایو یہاں وڈے میں وڈو جہادا حضرت مفتی محمود رحمت اللہ علیہ تھا فرمائیں جنہیں ماں اسمبلی میں پہتوں ماں رب جے آڑو رنم اے رب احکم الحاکمین تو ماں کھا کیڑو کم ورتو ماں اتے مدرسے میں ہوندو ہم مسجد میں ہوندو ہم پنج وقتی نماز پڑھائیں دو ہم مسلمان مجھے پویوں نماز پڑھ دہا قرآن جو درس دیں دو ہم شرعی فتواؤں دیں دو ہم بخاری جو سبق پڑھائیں دو ہم حدیث جو درس دیں دو ہم مسلمان انکے دین جو گالیوں کن دو ہم رب سائیں تو ہے گندگی میں مکھے آندو ایوان اسمبلی میں لیکن حضرت مفتی محمود رحمت اللہ علیہ رحمت واسعہ فرمائن تھا ماں انہی ششو پنج مہم جنہیں قادیانیت جے خلاف جنہیں اساں بل پاس کیو سے جنہیں قادیانیت کے کفر جی فتوہ آئی پاکستان جے آئین آئے قانون میں حضرت مفتی محمود رحمت اللہ علیہ تھا فرمائن ماں پوری زندگی مدرسے میں بیٹھو ہو جہاں ماں پوری زندگی مسجد میں امامت کرایا ہا ماں پوری زندگی واض و نصیحت تبلیغ کیا ہا تا قادیان ان کے کفر جی فتوہ نہ چہا لیکن اوہ ہکڑو مفتی محمود ایوان اسمبلی میں آیو سیاست جے میدان میں اسمبلی جے فلور میں اتے آئین قانون ایڑو منتخب تھیو جو کو قادیانی تے جے خلاف ناموس رسالت جے تحفظ میں لیکن ان جو برکتوں یہ تھیوں تمہاں کہے بے مسلمان جے ہکڑے جسم جی رت نہ وڑھی ہکڑے مسلمان جو امتحان آزمائش شہادت نہ تھی لیکن بغیر قربانی جے ایوان اسمبلی میں قادیان ان کے کفر جی فتوہ اچی وئی ان کے چیبوا ہے سیاست انجا تہاں نہ سمجھو حضرت مولانا عطا اللہ شاہ بخاری رحمت اللہ علیہ احرار جماعت جا بانیہا 10,000 مسلمان عقیدہ ختم نبوت شہید تھیا عقیدہ ختم نبوت شہید تھیا لیکن قانون پاس نہ چھو قادیان ان کے کفر کی فتوہ نہ آئی بے پاسے خواہ حضرت مفتی محمود رحمت اللہ علیہ ایوان اسمبلی میں اچے تھو ہکڑے مسلمان جی بھی جان مورت جو قطرو پھڑو بھی نہ تھو کرے لیکن ایوان اسمبلی میں قادیانیت کے کفر جی فتوہ اچے تھی ان کے چیبوا ہے سیاست سیاست ان کے چیبوا مسلمانوں بیو پاسے خواہ اچو ہکڑے پاسے خواہ شیخ الحدیثہ درگاہ جو ہکڑو بزرگا اللہ واروا درویشا انہیں جو کوئی انکار نہ کبو مسجد جو امامہ لیکن ان جی زبان میں اوہ قوت نہ ہوندی جیکا سیاسی کارکن جی زبان میں قوت ہوندی سیاسی کارکن جی زبان میں قوت ہوندی چھا مقصد دا سیاست اوہ شیعہ جیکا تمہاں کے پہنجا حق کا محفوظ کرے دیتی جسو حضرت مولانا فضل الرحمان صاحب سیاست جے میدان میں ہتے تمہاں اساں کی عام سپاہی بھی موچڑو ہنے SHO بھی کہیں کہ موچڑو ہنے SP پیشی تھی دی لیکن حضرت مولانا فضل الرحمان صاحب اللہ سائیں انہوں کے سیاسی کیتری بصیرت قوت دنیا وہ نیب جو ادارو جہاں پاکستان جو وڈیوں جمہوریوں پارٹیوں انہوں کو ڈجن تھیوں لیکن حضرت مولانا فضل الرحمان اکیلو جسارت اے جرت ساں انہوں جے سامو تو بھی ہے یا کہڑی شیا مسلمانوں یا سیاسی قوت ہے یا سیاسی قوت ہے بے پاسے خواہ اچو جدے سکھر میں مساجد جے شہید کرنے جو سانیو تھیو تا حضرت علامہ راشد محمود صاحب اللہ سے انہیں نوجوان جے انہیں جذبن کے قبول فرمائے لازمن آئے تو نوجوان ان میں کوئی شک کو نہیں لیکن ان کے بزرگان دین جو دعاؤں ہیں درگاہ حالجی شریف جو دعاؤں ہیں درگاہ امروٹ شریف جو دعاؤں ہیں درگاہ بیر شریف جو دعاؤں ہیں درگاہ جلال شریف جو دعاؤں ہیں درگاہ سومرانی شریف جو دعاؤں ہیں انہن عالمن بزرگن شیخ الحدیث علماء مفتن جو انہن کے دعاؤں ہیں انہن دعاؤں جو نتیجہ انشاءاللہ الولد صدر لعبی جی سندن والد میں خوبی خصلتوں ہوں ان اولاد میں بھی خوبی خصلتوں رکھن دعا تہاں دسو SP صاحب جدہ مساجد جو مسالو تھو ان وقت میں ان جے سامو کیے جسارت جرت ساں ان جی زبان ہوئی مسلمانوں یا سیاسی قوت ہے
या सियासी कुवत है, तव्हां इंसान हो, तव्हां छा था चओ असांजी अखि भी महफ़ूज़ हुजे, हथ भी महफ़ूज़ हुजनि, पेर भी महफ़ूज़ हुजनि, औलाद भी महफ़ूज़ हुजे, मुंहिंजे खजनि जो बाग़ भी महफ़ूज़ हुजे, मुंहिंजी मेंह भी महफ़ूज़ हुजे, मुंहिंजी बकरी भी महफ़ूज़ हुजे, मुंहिंजा बच्चा भी महफ़ूज़ हुजनि। इहो तहफ़ुज़ अमुन इंसान जी बुनियादी ज़रूरत आहे। हाणे तव्हां तहफ़ुज़ कीअं कंदव? जीअं इंसान जी जिस्म में रत पूरे उज़वनि ते घुमे थी, इंसान जे उज़वनि जो तहफ़ुज़ ज़रूरी आहे। ईअं इंसानो दुनिया जी ज़िंदगीअ में तव्हां असां मुस्लमान आहियूं, हिते दीन इस्लाम आहे, असां को अमेरिका जी कानून में त कोन था रहूं, बर्तानिया जी कानून में त न आहियूं, इसराइल जी कानून में त न आहियूं, असां उनजा ग़ुलाम नौकर त न आहियूं, असांखे अबे अमड़ आज़ाद ॼणियो आहे। तंहिंजे करे हिन ख़िते जो नसीब दीन इस्लाम आहे। असां उम्मत मुस्लिम पाकिस्तान जो 22 करोड़ अवाम इहा शइ चाहे थो त असांखे नामूसे रिसालत मिले, असांखे नामूसे सहाबा मिले, असांखे नामूसे क़ुरान मिले। हिन रियासत जे अंदरि मोहम्मद मुस्तफ़ा जे रिसालत जी तहफ़ुज़ ऐं उन जी हिफ़ाज़त हुजे, सहाबा जी तहफ़ुज़ हुजे, अहल बैत जो तहफ़ुज़ हुजे, मसाजिद जो तहफ़ुज़ हुजे, क़ुरान जो तहफ़ुज़ हुजे, उलमा जो तहफ़ुज़ हुजे, मदारिस जो तहफ़ुज़ हुजे, शाइर इस्लाम जो तहफ़ुज़ हुजे। उन हिफ़ाज़त जे लाइ जमयत उलमा इस्लाम मैदान अमल सियासत जे मैदान में अचे थी, ताकि तव्हांखे तहफ़ुज़ तॾहिं मिलंदो जॾहिं सियासी मैदान में तव्हां हलंदो। ऐं अॼु अल्हम्दुलिल्लाह जमयत उलमा इस्लाम जे इन 100 साल सफ़र खे अॼु अल्लाह से नतीजो इहो ॾिनो आहे। पाकिस्तान जे अंदरि वॾियूं वॾियूं सेक्युलर पार्टियूं आहिनि, सिंध जे अंदरि पीपल्स पार्टी जी केॾी वॾी हैसियत आहे, पंजाब जे अंदरि मुस्लिम लीग जी केॾी हैसियत आहे, जेके वज़ारत उज़्मा ते रहियूं आहिनि। लेकिन अॼु उहे जमहूरी पार्टियूं ऐं पाकिस्तान जे अंदरि सेक्युलर पार्टियूं हिकिड़े आलिम दीन हज़रत मौलाना फज़लुर रहमान जे पोयां थियूं हलनि। अॼु उन्हनि जा पेशवा ऐं इमाम हज़रत मौलाना फज़लुर रहमान साहब आहिनि। इहा उन्हनि बुज़ुर्गान दीन अकाबिरीन जे उन जमयत उलमा इस्लाम जे बुनियाद उन जे जद्दोजहद जो नतीजो आहे। अॼु तव्हां असां आम मुस्लमान बि ॾिसूं था त हज़रत मौलाना फज़लुर रहमान साहब जे क़यादत ते सिर्फ़ उलमाए देवबंद न आहिनि, सिर्फ़ बरेलवी हज़रात न आहे, हर मकातिब फ़िक्र चए थो फज़लुर रहमान असांजो पेशवा आहे। देवबंदी हज़रात था चवनि मौलाना फज़लुर रहमान जी क़यादत ते असांखे यकीन आहे। बरेलवी मकतब फ़िक्र थो चए मौलाना फज़लुर रहमान जी असांखे इमामत ते यकीन आहे। ऐं शिया हज़रात था चवनि मौलाना फज़लुर रहमान जे उन क़यादत ते असांखे यकीन आहे। अहल हदीस हज़रात था चवनि मौलाना फज़लुर रहमान जी क़यादत ते असांखे यकीन आहे। जंहिं फ़िरके वारियत जे फितने खां तव्हां असांखे महफ़ूज़ बणायो। नारे तकबीर, जमयत उलमा इस्लाम, कायद मिल्लत इस्लामिया मौलाना फज़लुर रहमान, नारे तकबीर। मुसलमानों, जॾहिं बि बातिल हुकूमतूं रहियूं आहिनि या बातिल हुक्मरान आया आहिनि या अंग्रेज आयो, उन 3 शयूं हिन बरे सगीर में आम कयूं ताकि मुसलमान पंहिंजे उन मसाइल में उलझल रहनि। तारीख़ खे पढ़ो, 3 शयुनि ते उन्हनि इंसान ज़ात जो खून रेज़ी कई आहे। या उन्हनि जी खून कयो अथऊं वतन जे बुनियाद ते, त सूबनि जे बुनियाद ते, ज़मीन ते, कंहिं शइ ते इंसान जो खून थिए, इहा ज़रूरत अंग्रेज़ जी आहे। या उन्हनि इंसान ज़ात जो खून करायो क़ौमियत जे बुनियाद ते, क़ौमियत जे बुनियाद ते इंसान जो खून थिए, इहा बि ज़रूरत हुक्मराननि जी हूंदी आहे। अंग्रेज़ जी बरे सगीर में ज़रूरत हुई। या इंसान जो खून थिए फ़िरके वारियत जे बुनियाद ते, मज़हब जे बुनियाद ते, ताकि मज़हबी माण्हू हिक ॿिए में गिरबान कशी में रहनि। त असां दुनिया खे मैसेज ॾियूं त ॾिसो मज़हबी तबिको त शैतान मिज़ाज आहे, हिन जे अंदरि त यानी मुहबत नाहे, उल्फत नाहे, नफ़रतूं आहिनि। तव्हां ॾिठो मुहर्रमुल हराम गुज़रियो, मुहर्रमुल हराम जे मुक़द्दस महीने में सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जी तौहीन कई वई। उन तौहीन ते उलमाए दीन मज़हबी तबिको मैदान अमल में आयो। लेकिन तव्हां ॾिठो इहा जेका सहाबा जी तौहीन थी, इहो हादसाती शइ कोन हुई, इहा अचानक न थी, इहो हिकिड़ो मनसूबो हो। 2 मनसूबा हा हुकुम इमरानी हुकूमत जा। हिकु सभ खां पहिरियों इहो मनसूबो हो ताकि हिननि खे असां मज़हबी मसइले में उलझाए, ताकि पोयों असां बिल अहिड़ो पास कयूं जेको मदारिस मज़हबी तबके जे ख़िलाफ़, जेको अक़वाम मुत्तहिदा जे तरफ़ां आयो, जंहिंजी निशानदेही क़ाइद मिल्लत इस्लामिया हज़रत मौलाना फज़लुर रहमान साहब जन कई त ख़बरदार तव्हांखे मज़हबी तबके में उलझाए असुल हुननि खे उहो हिकिड़ो बिल पास करणो आहे जेको उलमा ऐं मज़हबी तबके दीनदारनि जे ख़िलाफ़। हिकु इहा साज़िश हुई।
بی سازش کیڑی ہوئی عمرانی حکومت جی عمرانی حکومت جی یہاں سازش ہوئی تو ہن پاکستان میں 73 جو کو اسلامی آؤن ان میں 73 جے آئین میں حضرت مفتی محمود رحمت اللہ علیہ جے سیاسی محنت اے جد و جہد سا جیکو اسلامی سفارشات مرتب ہیں اسلامی سفارشات چھا مرتب ہیں ناموس رسالت ناموس صحابہ ناموس اہل بیت ناموس مساجد ناموس مدارس ناموس قرآن یہ مقدس شاعر اسلام جو شیوں ہیں سبھی مکاتب فکر انتے متفق ہیں دیوبندی حضرات بھی انتے متفق ہیں تا ناموس رسالت جو تحفظ ضروری ہے ان جی جو کو بے ادبی کندو ان کے قانونی سزا ملے اڑے طریقے سے 73 جے آئین میں یہ شیا جو کو صحابہ جی توہین کندو ان کے پاکستان جے آئین میں انتے وہ قانون لاگو تھی دو یہ 73 جے آئین میں جو کو قرآن جی توہین کندو مساجد جی توہین کندو یا شاعر اسلام جی توہین کندو انتے وہ قانون جاگو تھی دو وہ انتے لاگو تھی دو ہانے عمران جی شرارت یہ ہوئی تا محرم جے مہینے میں کچھ فردن خان صحابہ جی توہین کرائے تاکہ میڈیا ہکڑو ٹرائل تھے پوری نیوز ان شے کے کھڑے ہکڑو مذہبی طبقو دیوبندیت ماں جذبات میں اچے جی جذبات میں ایندا تا فرقے واری جی بنیاد خون ریزی تھی دی پو جڑے خون ریزی اے قتل تھی دو جی ہمیشہ انن تمہاں اساں کے استعمال کیوا لیکن انہی سازش کے جمعیت علماء اسلام سمجھو تا خبردار تہاں اسلام جا خیر خواہ کانو تمہاں دین جا دشمن ہو مذہبی طبقے کے جذبات دے رہے فرقواری جے بنیاد تے تاکہ مذہب کے اساں ختم کیوں ہانے حکمران طبقے جی یہ سازش ہوئی تا جو کو 73 جو اسلامی آئینہ یہ قانون ختم کجے پاکستان کے سیکولر بنایوں پاکستان کے لیبرل بنایوں ہتے مسجد جی اہمیت نہ ہوجے ہتے قرآن جی اہمیت نہ ہوجے ہتے مدارس جی اہمیت نہ ہوجے ہتے مذہب جی اہمیت نہ ہوجے ہتے ناموس رسالت جی اہمیت نہ ہوجے ہتے ناموس صحابہ جی اہمیت نہ ہوجے لیکن ان شرارت کے حضرت مولانا فضل الرحمان صاحب سمجھو جمعیت علماء اسلام سمجھو تہجے کرے اج تمہاں اساں جو فرید ہوا ان اکابرین بزرگان دین کی جماعت جمعیت علماء اسلام سا شانہ بشانہ تھی کرے تمہاں اساں جی پہنجی جان عزت آبرو جو بھی تحفظ کیوں تا دین اسلام شاعر اسلام پاکستان جے 73 جے آئین جو تحفظ تنہی تھی دو جنہیں تمہاں علماء سا نسبت رکھندو آئی جمعیت علماء اسلام جیسی تائیں ایوان اسمبلی میں 73 جے آئین تے کو بھی انتے ہکڑو کو انسان قدم نہ تھو کھڑی سگے الحمدللہ کئی دوست چوندا ہیں تے جمعیت علماء اسلام چاہتی کرے تمہاں ڈٹھو ایوان اسمبلی میں جے کرے عمران نیازی جے کرے صحابہ جے خلاف زبان درازی پہ کرے وزارت عظمیٰ جے منصب تے حضرت مفتی محمود جے فرزند بہادر مولانا عطا الرحمان سینیٹ جی انہی نیٹ تے تقریر محفوظہ ونی بدھ جو اکیلا ہے خلوت میں تا مولانا عطا الرحمان کیا وزیر اعظم کے جنجوڑے تھو مسلمانوں اسمبلی میں انہی صحابہ جی تعلیم تے لفظ گالہائن یہ ودھیک کمالا مسجد مدرسے میں دین جے جلسے میں گالہائن یہ کمال کون ہے یہ جے کریں تمہاں اساں کے نعمت ملیا جمعیت علماء اسلام جے چند فرد ہیں ہر طرح سا دین اسلام جو انہوں تحفظ کیوا اجو اساں کے ان شیط فخرہ جے کریں صحابہ جی توہین تھے تھی حضرت مولانا عطا الرحمان مدظلہ العالی سینیٹ میں صحابہ جے تعظیم جو لفظ تھا اتھارن وزارت عظمیٰ کے مجروح تھا کرن جے کدہیں انہی قومی اسمبلی جے اندر صحابہ جے ساموں کو معاملو تھے تھو بے ادبی تھے تھی حضرت مفتی اسد محمود صاحب جمعیت علماء اسلام جا ارکان نمائندہ انہیں دین اسلام جو تحفظ کرن تھا جے کدہیں باہر معاملات تھے تھا حضرت مولانا فضل الرحمان امت مسلمہ کے بیدار کرے تمام اساں کے دین جے تحفظ جے لائے ابھارے تھو الحمدللہ اساں کے پہنجی قیادت فخرہ کوئی جمعیت علماء اسلام میں انتشار نہ ہے کائی ایڈی شے کونے یہ وہ اساں کے بزرگان دین جی جماعتا جے کا بزرگان دین جے طرفہ اساں کے ملی حضرت حمادیہ حالجوی نور اللہ مرکدہ جی خدمت میں غلام غوث ہزاروی ناظم عمومی جمعیت علماء اسلام پاکستان جا جنرل سیکٹری خدمت میں اچن تھا سائیں پاکستان جے ٹھانا خاں پو جمعیت علماء اسلام جو وجود تھوا
حضرت لاہوری امیر ہیں غلام غوث ہزاروی جنرل سیکٹری دعاؤں جے لائے آیو ہاں درگاہ حالے شریف تے حضرت حالجوی گھر میں ہیں مسجد دے اچن جڑی صحت نہ ہے فرمایو خلیفہ احمدین کتے آ خدمت میں اچے تھو فرمایو پٹر احمدین جنب حمادلہ حالجوی سا بیعت ہے نسبت کیا سبن کے حکم کر اجو خاں بعد تہاں جی جماعت جمعیت علماء اسلام ہے جے کہ عام مسلمان ہیں انہن کے حکم کر تہاں جی جماعت جمعیت علماء اسلام ہے. نعرہ تکبیر. جمعیت علماء اسلام, جمعیت علماء اسلام, علماء حق, علماء دیوبند. نعرہ تکبیر. اللہ سے تواں اساں کے علماء سا نسبت عطا فرمائے. رب سائیں اقابرین بزرگان دین سا تعلق نسبت عطا فرمائے. اللہ سے ان علماء دین جی جماعت جمعیت علماء اسلام سا تواں اساں کے شانہ بشانہ ہلن جی توفیق عطا فرمائے. وما علینا الا البلاغ المبین. یا اللہ یا رحمان یا رحیم یا حی یا قیوم اللہم اید الاسلام والمسلمین اللہم انصر من نصر دین محمد صلی اللہ علیہ وسلم وجلنا بل اللہم اخذل من خذل دین محمد صلی اللہ علیہ وسلم ولا تجلنا منہم. یا اللہ سے ہنا اجتماع کی قبل سنی ساؤنڈ پنواگل عبدالحادی این فرمان علی ریاض احمد 0300 31 0300 14 مال ملکت عزت آبرو میں برکت عطا فرما. حادثات مصائب مشکلات بیمار خاں حفاظت فرما. اللہ سے ہیں دینی اجتماع جے تو پھیلے اساں جی دنیا آخرت بہتر فرما. یا رب سائیں پہنجی ذات سا حضور صلی اللہ علیہ وسلم سا اساں کے وہ تعلق عطا فرما جے کو تو صحابہ اکرام رضوان اللہ علیہم اجمعین کے عطا فرمایو جے کو اساں جے مشائخ مرشدن بزرگن کے عطا فرمایو. اللہ سے پہنجے بزرگان دین جے نقش قدم تے ہلن جی توفیق عطا فرما جے کہ اساں جو کمی کوتاہیوں اللہ سے دور فرما. اللہ سے حضرت مولانا فضل الرحمان صاحب کے فتح کامیابی عطا فرما جے کہ ان قافلے میں ہیں جے کا تحریک انہی یہودی نواز جے خلاف اٹھیا اللہ سے ان کے کامیابی فرما. اللہ سے ان قافلے جی نصرت مدد فرما. جان مال عزت آبرو جی حفاظت فرما. حسبنا اللہ و نعم الوکیل وصلی اللہ تعالی علی خیر خلقہ محمد و آلہ وبارک وسلم. لا الہ